अस्सलाम वालेकुम सर। जी सर, अपना इंट्रोडक्शन भी करवाइएगा और ये बताइएगा इसके बारे में, एमआरआई के बारे मेरा नाम मोहम्मद अमीन है। जी सर। एमआरआई टेक्नोलॉजिस्ट हूँ यहाँ। में। जी सर। और यहाँ हम एमआरआई परफॉर्म करते हैं मरीज़ों का। और हमारे पास सिविल हॉस्पिटल के तमाम मरीज़ यहाँ होते हैं। फ्री ऑफ कॉस्ट होते हैं। और तमाम चीज़ें हॉस्पिटल प्रोवाइड करता है और कराची के अंदर ये हॉस्पिटल है जो फ्री ऑफ कॉस्ट करता है और कराची में कोई हॉस्पिटल फ्री नहीं करता। अच्छा, दूसरे गवर्नमेंट जो पैसे लेता है। अच्छा, सही। सिर्फ सिविल है जो एमआरआई फ्री ऑफ कॉस्ट करता है। मैं समझता हूँ शायद सिंध के अंदर भी फ्री ऑफ कॉस्ट कर रहा है। सिंध में और कोई हॉस्पिटल फ्री ऑफ कॉस्ट नहीं तो कौन सी मशीन है, ये बताएंगे? एमआरआई 1.5 टेस्ला है जो कि हमारे सीएमएच मलिर में और इस लेवल की मशीन आगा खान में और कहीं नहीं है कराची में। जेपीएमसी में एक लगी है अभी मशीन। हाँ, जेपीएमसी में लगी है। लेकिन वो लोग फीस लेते हैं, हम लोग फ्री ऑफ कॉस्ट करते हैं। इंजेक्शन भी फ्री में आता है, सब कुछ प्रोवाइड करता है हमें और पुअर पेशेंट हमारे। मतलब ये कह सकते हैं एवरीथिंग is free है। ज़बरदस्त। अच्छा नाज़रीन, तव्हां हीउ जेको ॾिसी रहिया आहियो त हीउ असां हिकिड़ो साम्हूं खां ॾिसी रहिया आहियूं त एमआरआई थी रहियो आहे। मशीन तव्हांखे नज़र अची रही आहे, पेशेंट्स अंदरि आहे। त हीउ तव्हांखे जेको नज़र अची रहियो आहे, हीउ असां प्रैक्टिकली ॾिसी रहिया आहियूं। हीउ कंप्यूटर में बि कुझु थी रहियो आहे। डेली असांजा टेस्ट तक़रीबन 10 टू 12 असां केसेस थींदा। जो जेपीएमसी 3 महीने की डेट दे रहा है, उसको पहले हमारे एक महीने था, फिर हमने शाम में शुरू कर दिया, तो हमारे पास वन वीक का। अच्छा, मतलब डिले जो है वो वन वीक है सिर्फ। सिर्फ। और जेपीएमसी 3 महीने की डेट दे रहा है हमारे पास। अच्छा, मतलब अगर आपसे कोई अपॉइंटमेंट ले तो वो वन वीक के बाद मिल सकती है। अर्जेंट बेसिस पे कोई आता है तो हम एक दिन में। जबरदस्त। सर, अर्जेंट बेसिस से मतलब कोई जैसे रिपोर्ट्स वगैरह से देख के करते हैं आप? हाँ, अर्जेंट बेसिस पे। डिपार्टमेंट से आता है। डिपार्टमेंट खां ईंदो आहे, डा प्रोफेसर चवंदो आहे त यार हिनखे अर्जेंट आहे, नीड आहे हिनखे ऐं हिन ट्रीटमेंट शुरू करणी आहे। त माना as soon as possible जेकॾहिं करणी असां करायूं, बिल्कुलु करायूं। ॿी ॻाल्हि त जेकी रिपोर्टिंग आहे न हिन जी, ऑनलाइन आहे रिपोर्टिंग। ठीकु आहे, असां वटि उहो न आहे त सिस्टम ऑनलाइन सभिनी प्रोफेसरनि वटि आहे ऐं डिपार्टमेंटल आहे त डायरेक्ट असांजी रिपोर्टिंग उते थींदी आहे। माना ऐं ऑटोमेटिकली they get to know कि ही मसइलो हले पियो ऐं उहे। ये चला जाता है केस।